नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते अज्ज में ते मेरे सैहयोगी शमी धमीर होर हाजर न इक बारी परतियै ऑपरेशन डोगरी शब्दें दा लेइयै। अस रोज रातीं 8:30 बजे कोशिश करने होन्ने कि तुं'दे कन्नै मलाटी करचै, गल्लबातां करचै। जिस चाल्ली कन्नै असें कल बी तुं'दे कन्नै इक शब्द सांझा कीता हा। ते शमी जी, किश ऐसे साढ़े व्यूअर्स हे, उ'नें आखेआ पैह्ली बारी सुनेआ उ'नें बी एह् शब्द, क्योंकि ऐसा निं ऐ, ओह् सानूं डोगरी दे शब्द बी दिंदे न। गल्ल करचै जेकर एह् सुदेश सुल्तानपुरी हुंदी, चैन कुमार शर्मा हुंदी गल्ल करचै, ते एह् कमेंट चैन कुमार शर्मा हुंदा हा कि उ'नें जेह्ड़ा कल आह्ला शब्द हा, ओह् पैह्ली दफा सुनेआ। ते सुदेश सुल्तानपुरी होरें सानूं इक शब्द दित्ते दा ऐ, ते जि'यां जिस चाल्ली कन्नै इक शब्द हा त्राह्, ओह् कवर कीता हा, ते इ'यां गै दूआ शब्द उ'नें दित्ते दा संजोग। ते अज्जा दा शब्द ऐ संजोग। संजोग जेह्ड़े न, मिगी जित्थें तगर मिगी लगदा ऐ कि जिन्ने दर्शक इस बेल्लै साढ़े कन्नै जुड़े दे न, मैक्सिमम समझी चुके दे न कि संजोग दा अर्थ केह् ऐ, क्योंकि घरेलू घ्रिस्ती च इस्तेमाल होने आह्ला शब्द ऐ। ते अज्ज बी कुतै ना कुतै एह्दा इस्तेमाल कीता जंदा ऐ, क्योंकि जेकर एह् अस अपनी रूटीन दी गल्ल करचै ते ओह्दे च बी अस हिंदी अल्फाजें च बी एह्दा इस्तेमाल करने होन्ने, लेकिन एक्चुअल च कुतै ना कुतै एह् शब्द ऐ जेह्ड़ा डोगरी च बी जरूर दर्शाया जंदा ऐ। ते जरूर एह्दे बारे च कोई क्हानी, किस्सा जां फिर कोई बी मुफलिस तुं'दे कोल होग ते जरूर सांझा करी देओ शमी जी। संजोग शब्द हून तुं'दे हवाले जी। सभनें तो पैह्ले, प्रियंका जी, तुसें गी जय डुग्गर ते साढ़े कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शक, खास तौर ते जिंदा तुसें नांऽ लेआ, उ'नेंगी जय डुग्गर ते welcome ऐ उं'दा साढ़ा गुलिस्तान डोगरी चैनल च कि नेह् लोक गै असेंगी बूस्ट करदे न ते अस बी इं'दे बलबूते उप्पर शैल तो शैल कोशट करने आं अच्छे तो अच्छा प्रोग्राम करने दी। ते जि'यां जि'यां एह् असेंगी दस होना बड़ा जरूरी ऐ। साढ़े गाइड न करदे न, असेंगी गाइड करदे न कि कि'यां कि'यां जी अस शब्द इ'यां निं ते इ'यां इसी शब्द गी इ'यां बी बोलेआ जंदा ऐ। बड़ा शैल ऐ कि जे अस अगर इक शब्द दा इक अर्थ दस्सने आं ते ओह् अस इं'दे थ्रू, इं'दी मतलब इं'दा जेह्ड़ा ओह् ऐ, जेह्के जे अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै लोकें गी ओह् दस्सी दिन्ने आं कि इक मतलब दे चार, त्रै, त्रै त्रै मतलब होंदे न। जि'यां अज्जा दा तुसें शब्द जेह्ड़ा ऑपरेशन डोगरी शब्दें दा चुनेआ, ओह् ऐ संजोग। ते संजोग कन्नै गै अज्ज तुसें शब्द चुनी लेआ। ओह् गलांदे न कि जे एह् शब्द मिगी लगदा कि अमूमन जेह्ड़े हिंदी बी जानदे न, पंजाबी बी जानदे न, हिमाचली बी जानदे न ते डोगरी बी जानदे न। एह् संजोग शब्द अमूमन उ'नेंगी हर कुसै ना कुसै समें उप्पर घर च, बाहर च एह् जेह्ड़ा शब्द उं'दे गल्लबात च मैक्सिमम दिन च कम से कम इक निं ते दो चार बारी जरूर औंदा होग। की जे कुदरे बी गल्ल करगे ना, ओहो, अज्ज संजोगें दे, संजोग कन्नै गै तुस मिली गे। जेकर कोई कुसै गी अज्ज मनै च ख्याल करदा ना कि अज्ज ओह् लब्भी जाग ते में ओह्दे कन्नै गल्ल करगा फलानी, ते ओह् चानचक्क जिसलै अस कुदरे जन्ने आं ते ओह् अग्गें लब्भी जंदे न, ओहो, संजोग कन्नै तुस लब्भी गे। गलांदे ना शमी जी, गलांदे बी है ना बिच बिच, गलांदे बी ना, भला सबब बनी गेआ, भला तुस मिली गे, सबब बनी गेआ। एह् जेह्ड़ा बेसिक जेह्ड़ा साढ़ा शब्द हा, ओह् हा सबब। ते अज्ज असें, तुस बड़ियां चलाक ओ, तुसें अज्ज उल्ट पुल्ट करियै कोशश कीती कि अस संजोग करियै ते फ्ही सबब उप्पर आचै। ते ओह् एक्चुअली अस जेह्ड़ा एह् साढ़ा शब्द हा, ओह् सबब, सबब कन्नै मिलदा जुलदा कि आखदे ना, सबब मिली गेआ ते संजोग मिली गेआ। की के जेह्ड़ा शब्द गी अस अज्ज थोह्ड़ा जेहा उल्ट पुल्ट कीता, की जे अस थोह्ड़ा जेहा हिंदी उप्परों डोगरी आइयै अग्गें अस डोगरी च हिंदी च चलने आं। ते एह् सबब जेह्ड़ा, एह् तुसें आखेआ, एह् सबब ते संजोग वास्तविकता च इक गै मतलब ऐ। और संजोग, अस केई डोगरे ना इसी संजोग गी बड़ी बारी यूज करदे, संजोगें दे मेले, संजोगें कन्नै मिलियै, संजोगें, अस थोह्ड़ी अपनी भाशा कन्नै इसी ओह् करने आं। तां बेसिक जेह्ड़ा एह्दा मतलब हा डोगरी दा, ओह् स्यारी ब्यारी दा फर्क निं ऐ इत्थै शम्मी जी, संजोग होई गे, सबब होई गे, हैं? हां, इत्थै, अच्छा, फ्ही होई गेआ कि कुसै बेल्लै रिश्ता शैल होई गेआ कुड़ी मुड़े दा, ते आखदे कि रब्ब ने मलाया सबब, एह् रब्ब ने सबब मलाए दा ऐ, तां बड़े शैल इं'दी निभा दी ऐ। ते फिर ओह् आखदे ना, रब्बो सबब मिली गे जी, है नी? एह् ओह्दा मतलब बेसिक एह् ऐ कि रब्बो सबब मिली गे, कि रब्ब दी तरफों गै एह् सबब मिली गेआ कि ओह्दी गल्ल होई गेई जां ओह्दे कन्नै गल्लबात होई गेई। फिर केई बारी, केई बड़ी मुद्दता बाद मिले, ओह् आखदे, "आहा हा, दिक्खो हां, नेहा," जि'यां अस चली जन्ने आं कुतै यात्रा करने गी, कुंभ दे मेले, ओह् गलांदे, "सबब्बो उत्थै मिली गे तुस, संजोगें कन्नै गै मिली गे भाई, तुस ते खबरै 30 साल होई गे पिछले दे।" 30 जां 30 साल, दोनें, एह् अजकल असें दोनें में बोलना पौंदा, की जे में बी नमां नमां हिमाचल तो आए दा नी, हिमाचल आह्ली, ते हिमाचल दे दर्शक बी सानूं दिखदे न, जेकर एह् में गल्ल करां, हिमाचल दे बी किश दर्शक न, उ'नेंगी साढ़ा इस प्रोग्राम गी काफी पसंद करदे न। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हां जी। उ'नेंगी अस इस करियै अंडरस्टैंड करांदे आं कि त्री, ती, तिन्न, त्रै दा मतलब इक्को ऐ। ते एह् अज्ज जेह्ड़ा बड़ा शैल सबब तुसें जेह्ड़ा शब्द चुनी लेआ ते शैल सबब कन्नै गै गल्लबात होई साढ़ी। सुदेश सुल्तानपुरी होर बी। सबब। हां, सुदेश सुल्तानपुरी होर साढ़े कन्नै जुड़े दे न ते वेरी, वेरी नाइस लिखा करदे न। मता मता शुक्रिया सुदेश जी तुं'दा, क्योंकि तुसें गै शब्द दित्ते दा हा सानूं ते असें बी कुतै ना कुतै कोशट कीती कि इस शब्दा दा उच्चारण करियै, शब्द समझाइयै कुतै ना कुतै तुं'दे शब्द दा ही उपयोग करचै। पर में चाह्ङ कि सुदेश होर जे सानूं होर बी शब्द देना चांह्दे न ते कमेंट सैक्शन च हर इक लाइव सैशन च ओह् जरूर लिखियै दसदे न। ते में चाह्ङ कि अज्ज बी किश शब्द साढ़े आस्तै देई ओड़न ताकि अस उं'दा ब्यौरा जेह्ड़ा कल जरूर साढ़े दर्शकें दे समक्ष जेह्ड़ा ऐ जरूर रखचै। प्रियंका जी, में गल्ल करा दा, संजोगें कन्नै गै एह् नैट दी बड़ी परेशानी होई ऐ, हवा बड़ी शैल झुल्ला दी ऐ। ओह् शैल इस करियै आखी सकदे आं कि बड़ी गर्मी ऐ, तां झुल्ला दी ऐ ते ओह्दी हवा झुल्लने कन्नै बत्ती होई जंदी ऐ बंद। ओह् मौका दिखदे न बत्ती आह्ले ते कड़िक करियै सुच्च बंद करी दिंदे। खैर, होई बी, अच्छी बी गल्ल ऐ, केईं बारी केह् होंदा कि ओह् तार टुट्टियै कुतै कोठे उप्पर पेई सकदी ऐ, कुसै दा ञ्याणा जां कुसै गी करंट लग्गी सकदा। ते सबब्बो नैट चला दा जे, संजोगें कन्नै गै चला दा जे, फिलहाल केह् खबरै कुसलै नैट दी परेशानी होई जाए ते कोशट करने आं कि में तुसेंगी दस्सी ओड़ां, नेईं, में तुसेंगी दस्सी देआं, इन्ना बी शैल हैनी चला दा। जे रूटीन दी गल्ल करचै, रूटीन च नैट शैल चलदा ऐ, क्योंकि अमूमन लोकें अपने घर वाईफाई लोआई लेदा, लेकिन बत्ती जाने करियै वाईफाई दे जेह्ड़ी थोह्ड़ी जेही चिंता जेह्ड़ी ओह् बनी जंदी ऐ। ते बिच बिच थुआढ़ी गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् घट्ट घट्ट बी समझोआ दी ऐ। हां, ओह् इस करियै कि जेह्ड़ा जित्थै इस वक्त में आं ना, उत्थै नैट दी बड़ी परेशानी ऐ, संजोगें कन्नै गै कम्म चला दा जे। अज्ज दा जां तुसें सब्जैक्ट बी उ'ऐ चुनेआ जे इस सबब्बै कन्नै गै, संजोगें कन्नै। हां, बिल्कुल। ते सुदेश सुल्तानपुरी हुंदा, चैन कुमार हुंदा, ते साढ़े कन्नै विशाल गुप्ता बी जुड़दे न। इन सारे दर्शकें दा मता मता धन्नवाद इक बारी परतियै। ते जिन्ने बी दर्शक इस बेल्ले, जिंदे में नांऽ नेईं लेई सकी आं, इक उं'दा बी मता मता शुक्रिया। विकास कुमार, प्रियंका जी, विकास कुमार चड्ढा, एह् हिमाचल थमां साढ़े हर प्रोग्राम गी वाच करदे न। लवली सैगल होर न, एह् बड़े साढ़े दर्शक, कंटिन्यू दर्शक बनी गेदे, जि'यां सुल्तानपुरी होर बगैरा न, एह् विशाल होर न। इ'यां गै एह् बी हर प्रोग्राम गी साढ़े वाच करा दे न। बड़ी अच्छी खुशनसीबी ऐ साढ़ी कि अस हिमाचल तक बी साढ़ा गुलिस्तान डोगरी चैनल हून शैल तरीके कन्नै चलना शुरू होई गेआ। बिल्कुल। ते फिलहाल अज्ज दे इस कार्यक्रम च हून थोह्ड़ा हारा विराम चिन्ह लाने, क्योंकि कल परतियै असें परतोई आना ऐ इक नमें शब्द कन्नै। ते ओह् फिलहाल हून थोड़ी तकर सानूं दोनें गी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली। जय।